वास्तवय् मचा साहित्य धइगु छु धाःसा झीसं झी मस्तय्त बांलाक माया यायेगु। धात्थें माया यायेगु। गय् यानाः माया यायेगु? खालि बौ मां जक जुयाः मखु। दाजु जुयाः नं माया यायेगु, केहेँ जुयाः नं माया यायेगु, तता जुयाः नं माया यायेगु। छम्ह डाक्टर जुयाः माया यायेगु, छम्ह नर्स जुयाः माया यायेगु। वइत झीगु समाजय् छम्ह मचाइत व झीगु साहित्य ब्वनेबलय् वइत दक्वस्यां हे माया यानाच्वंगु दु धकाः धइगु फिल जुइबलय् हे अज्याःगु अनुभव गय् यानाः याकेगु? थ्व साह्रै इम्पोर्टेन्ट का। खला सुवर्णजुं धयादिल, आः झीसं मस्तय्त गन माया मयाना धकाः, गन इज्जत मतया धकाः। मचा बुइसाथं मचाबु ब्यंका। अन भचा तःधिकः जुल, वइ नां छु नां नं भ्वय् नये नका। अन हानं भचा तःधिकः जुल, छु जुल? हँ? व्रतबन्ध नं याना। छु, बारा नं तया, हँ? हरेक चिज याना नि, यक्व चिज याना, निदँ बुदिं याना, प्यदँ बुदिं याना, थ्व फुक्क आदर यानाच्वना वया ला खः नि। गन तक मचा बूबलय् चाहिँ खँ खः। मचा बूबलय् मचाबु ब्यंकाः भ्वय् नयेगु ला मचायात भ्वय् नकीगु मखु, झीसं जक नयेगु खः नि, मखु ला? व ला यथार्थ खँ खः। हँ? अय्जूगुलिं जिं स्वयेबलय् चाहिँ छु यायेमाल धाःसा, पहिला न्हापालाक धात्थें मस्तय्त झीसं आदर यायेगु धकाः गु वय्कलं धयादीगु खँ खः, व साह्रै इम्पोर्टेन्ट। आदर यायेमाः। आदर गय् यानाः यायेगु? थः हे काय्‌यात थःम्हेस्यां झासँ, छि दिसँ धकाः धायेबलय् भ्यर्थे च्वनी। मिले ला जुइ मखु। हला, तर मनय् छु भाव दयेमाल धाःसा, जिं आदर यानाच्वनागु दु। आः व गन, गन गय् यानाः एक्सप्रेस याये वइत? गुकथं जुइ धायेबलय् झीसं छुकी स्वयेमाल धाःसा, झीगु संस्कृति स्वयेमाल। संस्कृति धइगु झीगु रीतिथिति स्वयेमाल। झीगु रीतिथिति गन गन स्वये, झीसं यानाच्वनागु व्यवहारय् स्वयेमाल। आः जस्तै झीसं समाजं झीसं यानातयागु खःसा, छगू जक जिं छगू उपमा छगू बी, दृष्टान्त। जस्तै भ्वछि धायेबलय् मस्त भ्वय् वनी कि मवनी? सकलें मस्त वनी। अले भ्वछि सःतीबलय् मस्तय्त धकाः अलग दय्के तइ ला, मल्ता तयाः दय्के तइ, सिला सिला नकी। जिं स्वयाच्वनागु खनागु। थ्व आदर तयाच्वनागु दु ला झीसं? आदर जुल ला? हँ? आः छेँय् छेँय् तरकारी दय्की दक्वस्यां। मस्तय्के छु तरकारी न्यायेगु धकाः सुनानं न्यनी मखु। आदर दु ला? थथे यानाः स्वयेबलय् ला झीत छु प्रश्न जुइ धाःसा, झीसं विभिन्न पर्व पर्व दय्काः भ्वय् यंच्वना ला झी नयेत हे जक खनी। झी नये मास्ति वल ला हो। याइगु का हो। आः दोस्रो खँ छगू धाये, झी तसकं संस्कृति धनी धाइ। दक्वस्यां धाइ, झीत नये सःपिं, गज्याःगु नये सः, गज्याः गज्याः किसिमं नये सः स्व, गज्याः किसिमं जुइ सः, शब्द गज्याःगु बांलाः, संस्कृति झी धनी धाइ। संस्कृति धनी जुल ला हो। धात्थें वं यायेमाः वइ कर्तव्य छु छु खः ले सा? जिं स्वयेबलय् यदि झीगु संस्कृति तसकं च्वयेगु खःसा, झीसं वइत मेन्टेन यायेमाः। वइत गथे यानाः जिल न्यंकेमाः, वइत वांछ्वये ला मजिल नि। तर व संस्कृति छु, गज्याःगु जुइमाः, व खँ झीसं बांलाक थुइकेमाः। आः जस्तै धयादिसँ रे, झीगु देशय् याये थाकुगु, याये मछिंगु ज्या, यदि झी धात्थें संस्कृति सम्पन्न खःसा, न्हापालाक न्ह्यचिलिपिं झी हे मखु ला, झी मखु ला न्ह्यचिलेमाःगु। छाय् संस्कृति सम्पन्न धइगु ला चेतना दुपिं खः। चेतना दुपिं खः नि। अप्वः चेतना दुपिं मनूत न्हापालाक न्ह्यचिलेमाः मखु ला? झी न्ह्याथासं न्ह्यचिलाच्वनागु दु ला? थथे थ्याःगु किसिमं झीसं छकः स्वल धाःसा, अले झीगु मचा साहित्य छाय् विकास मजू धयागु खँ झीसं सी। आः झीगु मचा साहित्य विकास मजूगु यक्व कारणत दु। जिं थुगुसी झी जक मखु, नेपाली भाषा नं थथे खः। छुं हे पाःगु मदु, छाय् व हे समाज ला खः नि। जिं थुगुसी छगू लेख च्वया, व शिक्षक धाःगुलिं पिहां वल। उकी जिं छु धकाः च्वया धाल धाःसा, आः जि ला 81 वर्ष दये धुंकल। आः न्हापा न्हापा जिके अज्याःगु विचार वल ला मवल व मस्यू। तर जिं आः जिके व अज्याःगु विचार प्रबल रूपं वइच्वंगु दु कि जिं जिगु मस्तय्त माया जक यायेगु ला कि आदर तयेगु धइगुलिं। आः जि झन झन सने मफइ, 82, 83, 84 जुल ला। आः वय्कः थौं त्वःतां च्वना झाल। सायद हानं मेगु 3 वर्ष लिपा जिं नं त्वःतां च्वनेमाली। छगू अज्याःगु नं स्थिति वइ, गबलय् कि त्वःतां नं भर बी मखु। अले सुम्क च्वनेमाली। अले उ बखतय्, ए बाबु, हजुर, छाय् छाय् सःत बिज्यानागु धकाः कुने हाले जक च्वंसा ज्यू ला कि? सः हे मसःसां टाइम टाइमय् वयाः, बाज्या, अजा, छु यायेमाल धकाः धाःवःगु ज्यू। उ ज्यू। इमिसं माया याःगु ज्यू ला कि? इमिसं आदर तयाः छु धकाः दियाः सःत बिज्यानागु धइ बिज्यानागु जुल धकाः कुने च्वनाः हाले जक च्वन धाःसा छु यायेगु? है? बडा जि भचा भचा बुढा जुजुं वंगुलिं सायद जितः थ्व खँ चाहिँ स्यतुं जुइमाः का त। उकिं मस्तय्त झीसं माया जक मखु, धात्थें आदर हे याये, आवंनिसें याये। अय्जूगुलिं व बुढा जुइबलय् कम से कम इमिसं आदर तयाच्वनी मखु, माया याः वइ, कपाः थ्यू वइ, ल्हाः ज्वं वइ। हैं? थय् थय् यानाः म्हय् चाहिँ स्वयाः जिमिसं मालिस यानाबी माल, स्यनाबी माल धकाः धाः वइ। उकिं थ्व चाहिँ झीगु संस्कृति गन थाय् लाक गन मछिनाच्वंगु दु, गन चाहिँ मिलय् मजुयाच्वंगु दु। व झीसं हे मिलय् यायेमाः थुइत, मेपिसं मिलय् याः वइ मखु। उकिं जि मचा साहित्य च्वयेबलय् मस्तय्त थौं बिचाः यानाः छु याये? अब हाम्रो माया छोरालाई छोराको माया, फल्लालाई फल्लाको माया, फल्ला फल्ला ढुङ्गालाई धकाः धइगु दु नि छगू। अथे मखु, व पुलांगु खँ का। आः अथे जुइ मखु, झीसं बियागु माया पक्का हे जुइ। तर छु धाःसा झीसं बियागु माया नं पक्का जुइ। झीसं बियागु आदर नं पक्का जुइमाल। आः थ्व विषयलय् कयाः जिके छगू निगू अनुभव दु। आः छिकपिन्त चाहिँ जिं सेयर याये मास्ति वः। आः मस्तय्त आदर याये मज्यू। नेपाली छगू अज्याःगु उखान दु, नचिडाउनु नचढाउनु धइगु छगू धकाः दु नि। केटाकेटीलाई नचढाउनु, थुलालाई नचिडाउनु। थ्व दक्वस्यां स्यू छु थ्व। पुलांगु चाहिँ तसकं चल्ति दुगुपति उखान का थ्व। नचिडाउनु, नचढाउनु। तःधंपिं मनूत तं चाइ, तं चाय्के मज्यू। न्ह्याथनासां तं मचाय्क तइति खः ला। अले मस्तय्त ब्वलय् तल कि खेलय् गइ का। मस्तय्त अय् ग्याके मज्यू, संके मज्यू। थ्व चाहिँ पुलांगु खँ का। अले जिं चाहिँ दक्वसित छि धायेगु याना। ओहो, थ्व रेडियो सगरमाथा धाःथाय् 54 साल, 53, 54 साल, जुन नकतिनि तिनि वइ सुरु जूगु टाइमय् जितः इमिसं चाहिँ का बाल कार्यक्रम छं हे चले यायेगु धकाः धयाः अन च्वंम्ह पासां धाल। धाःगु जुन तिनि जि वना चाहिँ व बाल कार्यक्रम चले याः वना। चले याः वनागु बखतय् चाहिँ जिं मस्त दक्व वइच्वंगु दु अन, वय्कःपिन्त दक्वसित तपाईं धकाः धयाः जिं सम्बोधन याना। सम्बोधन यानाः क्वहां वये साथं व मास्टर दाइ, स्टेसन मास्टर दाइ, व सञ्चालक, वं त, "ए, शान्तदासजी, तपाईँले तपाईँ भन्नुभयो, त्यसो अलिकति कस्तो कस्तो मैले छ, नभन्नुभए हुन्थ्यो कि अले?" धकाः धयाः तिजक थथे धयादिल। अले जिं छु धया धाःसा, हेर्नुहोस्, हामीहरू बुढा भइसकेका छौँ, धेरै हुर्किसकेका छौँ। उहाँहरू केटाकेटीहरू अहिले भर्खरका हुनुहुन्छ। त्यसैले उहाँहरूले भन्दा हामीहरूले धेरै गल्तीहरू गरेर फोहोर काम धेरै गरिसकेका हुन्छौँ। उहाँहरूले त्यति फोहोर काम गर्नुभएको छैन। त्यसैले उहाँहरूलाई तपाईँ भन्दा धेरै राम्रो हुन्छ, बरु हामीहरूलाई तँ भने पनि केही छैन। जिं अय् धया। अले धात्थें अले वं छुं धाये मफुत। अले लिपा तपाईँ, तपाईँ धइगु चले जुल। तर तपाईँ, तपाईँ धकाः धयाः यानाबलय् गज्याःगु फाइदा जुल धाःसा, व मस्त अन वइपिं मस्त दु नि, फरक फरक का। हरेक प्रोग्रामय् फरक फरक मस्त वइ। गबलें व मस्तय्सं नवाये मज्यूगु शब्द छकः हे गबलें मदु का। दच्छि तक हरेक हप्ता जिं कार्यक्रम चले याना, व कार्यक्रम चले यायेबलय् रि रि धइगु याये माली यःकथं का दु नि। गबलें रि रि याये म्वाःल। ओहो, व ला रेकर्ड जुल। उकिं मस्तय्त म्हाइपुगु यायेगु जक मखु, आदर ति। आदर तल कि बांलाःगु समाजया निर्माण जुइ। बडा गजबगु खँ थ्व। थ्व जिगु छगू अनुभव का थ्व। आः व जक मखु, मेगु नं दु खँ। झीसं आदर हे तयेमाः धयागु खँय् मेगु नं छगू दु। छकः गय् जुल धाःसा थ्व स्वर्णिम इङ्लिस स्कुल धयागु छगू दु। अन इङ्लिस स्कुलय् जितः चाहिँ प्रमुख अतिथि यानाः सःतल। अन थाय् जक मस्त चाहिँ झोलाक च्वनाः स्वां बियाः थथे स्वां स्वां बियाः नि, जिं हे जक प्यम्हू ज्वना का। उन्त सा प्यम्हेस्यां न्याम्हेस्यां बेला गय् मकाये। हानं कयाः प्यम्हू ला जिके। अय् यानाः मस्तय्सं स्वागत यानाच्वन। उ हे टाइमय् जक मांम्हेस्यां मचायात ब्वःबियाच्वन। आः मस्तय्सं स्वागत यानाच्वंगु दु। प्यारेन्ट्स डे, मांपिसं मस्तय्त ब्वःबियाच्वंगु दु। जिं खन, अय्क स्वया। आः छु धाये वा जिं, गथे च्वन का नि। अले जिं नवायेगु टाइमय् धया, स्वभाव जि ला चाहिँ थ्व थौं हे तिनि जि प्रमुख अतिथि जुयागु। उकिं जि प्रमुख अतिथि जुयाः छु नवायेगु जिं छुं हे मस्यू। छु धकाः नवायेमाः जिं? आः थन नं का जिं छु धकाः नवायेमाः जिं? आः नवाना। मिले जू मजू जिं मस्यू मखु ला। जू ला? ठीक, ठीक जू। अन ला जिं धया, जिं स्वभाव, जि ला नवाये मसः। जि पहिलाम्ह चाहिँ थ्व नकतिनि तिनि थुसी हे तिनि जि थ्व प्रमुख अतिथि जुयागु। तर झीगु समाजय् अतिथि धाल धाःसा व खुब मानय् यायेगु चलन दु। अतिथि गुबलें गुबलें नइबलय् छि भचा न्वः थें च्वं ला, ए, छि न्वल, छि न्वल धकाः ज्या, छि मनूसां मेपिन्त ब्वःबी का नि। भ्वय् याउ तर्जुमा याःम्हस्यां, ए, छि मगाः धाःसा, ए, छि मगाः, गय् यानाः दय्कागु धकाः ज्या धाइ। माने अतिथि धाःगु खँय् सदर। खइ मखु, छि गाः जुइ धकाः ज्या अतिथि धयाच्वनी मखु। बडा गजब। उकिं जिं मिले मजुइक खँ ल्हाःसां तबि नं, प्रमुख अतिथि हे धाःगु जूगुलिं, उकिं ला विरोध ला जुइ हे मखु जुइ। हँ? तर जि मखु प्रमुख अतिथि। झी मस्त का प्रमुख अतिथि। थ्व संसारया प्रमुख अतिथि हे वय्कःपिं मस्त। झीसं सःताः जक वःपिं। अथें वःगु मखु। झी मस्त झीसं सःताः जक वःगु खः नि मखु। कि अथें वःगु खः? अथें ला मखु। अझ उलि जक ला, थ्यन ला, थ्यन ला, गन थ्यन धाये थें नि। हँ, हस्पिटलय् प्यसः नि हला। छकः बिचाः यानादिसँ रे। झीसं सःताम्ह अतिथि थ्यंकः वइगु जुल धकाः ज्या झीसं अहो लँय् च्वनाः प्यसः थें हस्पिटलय् प्यसः नि। थ्यन धाःसा त बया खुसी जुइ। बाबा, अले भ्वय् न्यायेकी। आदि आदि याइ। व हे मचा भचा तःधिकः जुइ, वइत नं आनन्द वइ। आहा, गज्याःगु संसारय् वये धकाः व नं स्वयेमाः थें, अले च्वनाः साली वइत। ए, अन वने मते, अन वने मते धकाः, मखु ला? अले वं धाइ, जिं स्वये नं मज्यू। जि उकी थुकी वनाः छु खः, गय् खः, गज्याः बांलाः धकाः धाये नं मज्यू। धाल कि साल काइगु थासय् द छाय् सःतागु धाःसा छु यायेगु का? व मचां। व हे मांम्हस्यां, हे, छुं यात धाःसा, हे, धकाः ज्या दायेगु थें याइ। ए बाबा, जि नं प्रमुख अतिथि हे खः। जिं नं छुं गल्ती नवानासा जितः ला ल्हाः। मास्टरपिन्के ला कथि दये दइ, मखु ला? का, छथुं निथुं दाइदिसँ धकाः ज्या जिं धया। धुनि, धायेबलय् व मिसाम्ह दु नि, व मांम्ह, वइ ला ख्वाःखि याउँसे च्वंकल। ख्वाःखि याउँसे च्वंकल का। जिं खना का व। वास्तवय् झीसं सःतापिं झी मस्त, झी प्रतिनिधि, झी प्रमुख अतिथि जक। वय्कःपिन्त झीसं गय् यानाः हनेमाः, गुकथं हःसा बांलाइ। थ्व विषयलय् झीसं थुकथं बिचाः यानादिल धाःसा बांलाःगु मचा साहित्य निर्माण जुइ। मखुसा झीगु ला गज्याः चलन धाल धाःसा उपदेश जक बिउ, उपदेश जक बिउ। स्यंकीगु थःम्हस्यां। आः थ्व देश गुगु खः स्यनाच्वंगु, मस्तय्सं स्यंकूगु खः ला? थ्व ला मखु, झीसं धकाः स्यंकूगु। आः झीसं हे मस्तय्त उपदेश बिउ ला? हँ? आः थन दक्वसिया बुढाबुढापिं ला थन हे बसे च्वं। आः स्यंकूपिं ला दक्वसिया आपाः स्यंकापिं झीपिं हे खः। मखु ला? हँ? थ्व देश, थ्व चाहिँ वातावरण, थ्व झीगु समाज स्यंगुलिं दोषी ला झी हे ला खः नि, मखु ला? कि मखु? जि छम्ह मखु ला कि? उकिं थ्व विषयलय् झीसं थःत जिम्मेवार फिल यायेमाल। अले बांलाःगु समाज निर्माणया निंतिं थ्व निर्माण याइपिं झीसं हे सःता वःपिं वय्कःपिन्त झीसं माःगु आदर तये फत धाःसा बांलाःगु मचा साहित्य झीसं निर्माण यानाच्वनागु जुइगु जुल। छगू खँ। आः मचा साहित्य निर्माण गय् यानाः जुइगु, मचा साहित्य गथे छु? आः थन बाखं च्वयेगु खँ नं यक्व हे जुल धकाः धइगु खँ दु। बाखं च्वयेगु थौंकन्हय् छगू पुलांगु बाखं च्वयेगु तरिका, न्हूगु बाखं च्वयेगु तरिका, अले व विदेशं वइपिन्सं चाहिँ माने बाखं च्वयेगु थ्व दु नि, वर्कसप धकाः धयाच्वंगु, इमिसं क्यनीगु तरिका भचा भचा फरक का झीगु। झीगु तरिका झीगु हे किसिमं जुइमाः। झीगु हे जुइमाः। स्वइसं, आः शिक्षाविद् वय्कः, भाषाविद् वय्कः। आः वय्कलं चाहिँ कम से कम अंग्रेजीतय्सं तइथकूगु पतिगु सिस्टम खः, व हे सिस्टमयात मानय् यानाः नं अंग्रेजी भाय् सय्काः, व सय्कालि थःगु सेवा यायेत फुकिपति झाल। झीगु देशय् नं सेवा जुल। तर थौं जितः थौंकन्हय् चाहिँ फिल जुयाच्वंगु दु। झीसं झीगु देशय् गज्याःगु शिक्षा ब्वनेमाः झीसं? छु चिज ब्वनेमाः? झीथाय् लः दु का, झीथाय् जंगल दु का, झीथाय् जडीबुटी दु का, हला? झीथाय् डाँडात दु, पहाडत दु, खानित दु का। 10 वर्ष ब्वने धुनीबलय् कम से कम कि त जडीबुटीया विषयलय्, कि त लःया विषयलय्, कि त पहाडया विषयलय्, कि त खनिजया विषयलय्, कि त कृषिया विषयलय् न्ह्यागु नं थासय् वनाः ज्या याये फुम्ह दय्के फय्केमाः का झीसं। आः झीत छु जुल धाःसा एजुकेसन पिने च्वंपिन्सं सेट यानाबी का दुने नं। अले इमिसं लँ दय्कादिल धाःसा इमिसं गन हुँ धाः अन जक थ्यनी झी। हैं? थ्व ला। अथे मखु ला मास्टर? आः वय्कःया नाप जिं यक्व हे खँल्हाबल्हा ब्याकेमाः धकाः धयाः मनय् तयागु दु का। छाय्धाःसा वय्कः भाषाविद्। अय्जूगुलिं भाषाविद् जूगुलिं भाषा गन थाय् तक थ्यनीबलय् विलय जुइ फु। गय् जुल धाःसा म्वाका तये फइ। थ्व विषयलय् वास्तवय् साहित्यय् जूपिं, भाषा साहित्यय् जूपिं दक्वस्यां वय्कःपिं थें नाप जाः नाप बांलाक छलफल यानाः झी भाषाया प्रयोग नं अथे यानाः जुइमाल। माने छखे दु नि, झी पुलां पुलां शब्द तनी नं धकाः काचा काचा तयेगु झीसं याये मजिल। चलन चल्ति तसिया अःपुगु शब्दत यक्व झीसं छ्यले फय्के माल। अःपुगु चलन चल्ति वइच्वनीगु अज्याःगु शब्दत त्वःते मजिल। झी पुलांगु शब्दयात मोहयात कयाः नि, व हे चिज तयाः एकदम पुलांगु दय्कादी मते। अःपुक दय्कादिसँ। ताकि व भाषा रहे जुइ। अज्याःगु चिजय् वय्कः नाप सल्लाह याये बाकी दनि का। छाय्धाःसा वय्कः भाषाविद्, भाषाविद् झी नेवाः भाय् जक मखु। मेमेगु भाषाया नं वय्कलं यक्व अनुभव यानादीगु दु, अध्ययन यानादीगु दु। मेमेगु भाषा नं विलय जुइत्यंगु भाषायात गय् यानाः जोगय् यायेगु, उकिया डिक्सनरी पिकायेगु, अज्याःगु ज्या यानाच्वनादीगु दु। उकिं झीगु भाय्‌यात म्वाकेत वय्कः थें जाःपिं वय्कःया नाप च्वनाः झीसं अवश्य यायेमाः र मचा साहित्यय् वय्कलं ध्यान तयादीमाः। वय्कलं खला उजं बियादीगु दु झीत, मचा साहित्य बांलाक यायेमाः, छं त्वःते मते धकाः धयादीगु दु। आः जिं छगू निगू खँ थन च्वये हे दु का, छगू निगू आः छु धायेगु, थ्व गय् धायेगु जुइ धकाः। तर थ्व धाःसा व त्वःफी, व धाःसा व त्वःफी, व धाःसा व त्वःफी। थ्व छाय् छन्हु झी मस्तय्त ब्वलंकेगु ज्या धइगु छन्हु बिचाः यानाः मगाः का। थ्व ला न्हिं न्हिं हे बिचाः यायेमाः। अले हानं चाहिँ छु धाःसा मचा साहित्य च्वयेबलय् न्हापालाक छु यायेमाः धाःसा मचा काये न्ह्यः झी मांपिसं थथे लं थाथा याइ नि। हो, थाथा याये थें झीसं नं थःत थाथा यायेमाः। मखुसा मस्तय्त खराब जुइ, च्या। अले सुइगु म्या घोचे जुइ छेँ छुं दत धाःसा पछाः जुइ नि। उकिं झीसं थाथा यायेबलय् वनेमाःगु छु छु? व चिज साह्रै इम्पोर्टेन्ट का, झीसं सीकेमाः। उकिं थ्व विषयलय् चाहिँ खँ ल्हायेबलय्, आः भाषाया विषयलय् खँ ल्हायेगु खःसा ला, जिं मनय् वइगु त भाषा धायेसाथं मालुम नि हला छु। आः थौंकन्हय् दु नि, भाषा चाहिँ झी मस्तय्सं मसल धकाः धाइ। आः व सुया दोष व धाःसा मांपिनिगु दोष का हो। जिं यक्व छेँय् जिं छु न्यनागु दु धाःसा, आः मस्तय्त थ्व खँय् भाय् मस्यन धाःसा ला, स्कुलय् वनेबलय् चलाख जुइ मखु। अय्जूगुलिं आवंनिसें खँय् भाय् ल्हाकेगु धकाः धयाः खँय् भाय्। आः थ्व खँ वास्तवय् सही खँ मखु का। यक्व देशय् छथुं हे मस्तय्त स्वंगू भाय् स्यनी। स्कुलय् नं स्वंगू भाय् स्यनी। आः चीनय् ला स्वंगू भाय् डाइरेक्ट धाय्‌क। छगू अन्तर्राष्ट्रिय भाषा, छगू हान भाषा, छगू इमि थःगु माइनोरिटी भाषा। अथवा थःगु भाषा हानय् जूसा व मेगु छगू माइनोरिटी भाषा ब्वनेमाः। उलि छु धाःसा मेगु भाषाभाषीपिन्त आदर याये सय्‌केमाः। इमिसं न्ह्यानातःगु दु। अथे हे हरेक देशय्, बांबांलाःगु देशय् चाहिँ निगू, स्वंगू, प्यंगू भाषा चाहिँ इमिसं सय्‌की। तसकं इम्पोर्टेन्ट दु। आः झीथाय् अज्याःगु चलन मदुनि का। आः झीगु थःगु भाषा वांछ्वये धइगु ला। व ला अज्याःगु जुल धाःसा झीसं गुथिं बाइकाट याये माल का छु। अज्याःगु याःपिन्त। धाये ला बुझ्यू ला छु। ओहो, गुथि त फुक्क झीगु विरोधय् वइ। आः गुथिं ला याये ज्यू नि न्ह्याः। कम से कम धाये, जिमि काय् थुलि वर्ष दतले व गुथियार जुइ धइगु दु ला झी। छाय्‌धाःसा मस्तय्‌त ला थुलि वर्ष दयेगु तिनि गुथियार जुइ धइगु दु नि झी। झी मस्तय्‌त आदर मदु नि। मचा बुइसा तक नं आदर जुल का। व थुलि दय्‌काः मसित लाय् तिनि वइत मचा, थः मचा थें जुइ, मचा कथि मचा जुइ, मचा थें जुइ, अय् जुइ, गय् याःगु दु, स्वइसे रे छु। गन मस्तय्‌त आदर जुल का। जन्मे जुइसा त आदर जुल का, गु सुवर्णजी धइथ्यं नि, चित्त बुझे मजुल दाल। गन आदर यानाच्वनागु दु का झीसं। झी गुथि 6 महिना मदय्‌क भ्वय् दइ मखु, मखु ला छु? है, कि दु ला? अंग्रेजी दु ला? 6 महिना मदय्‌क ला भ्वय् काये दइ मखु नि वइत। हँ? उकी थें थ्याउ यक्व दु छु पाबन्दीत। उके मतलब छु धाःसा झीसं मस्त धायेवं तुं हे झीसं वइत आदर तयेगु यानाच्वनागु मदु। छु छुकाउ मचा। अझ निर्णय दुनि 12 वर्ष तक व जातय् दुहां वइ मखु नि। न्ह्यागु जातय् नं वने फु। व न्ह्यागु नःसां ज्यू, न्ह्याथि याःसां ज्यू। व्रतबन्ध मयातले त ज्यू धाइ नि। थ्व खँय्‌तय् नं अथे धाइ नि। बर्मूतय् नं धाइ नि। छाय् व्रतबन्ध मयातले व मनू खये मखु नि। पुराम्ह मनू मखु नि त ईश्वर हे। हँ? ई मयातले, उखे व्रतबन्ध मयातले। न्ह्यागु याःसां ज्यू, उला हाउस रा। वइत थः धकाः नाला का। अब छु मान जुल ला, व आदर जुल ला? वइ अस्तित्वयात अब सकार याः मखु। वइ अस्तित्वयात सकार मयात धाःसा, अब मस्तय्‌त गज्याःगु साहित्य च्वयेमाली धकाः गय् वइ झीके बिचाः। अले छु धाये, अले उपदेश बीबलय् जक वइ। छाय्‌धाःसा झीसं समाजय् गय् यानाः व्यवहार यानाच्वना, साहित्य नं वय् ला वइ खः नि। थें थ्याउ खँ यक्व दु का दु नि, थ्या मनय् चाहिँ यक्व खँ वइ। अले अय्‌जुयाः थ्व झीगु मचा साहित्य छाय् डेभलप मजू, छाय् विकास मजू, झीसं छाय् याये मफु? मस्तय् प्रति झी माया मदु धइगु खँ मखु, माया दु। तर माया गुकथं अभिव्यक्त यायेमाःगु खः, व मदु। व शैली मदु नि। हरेक मस्त, आः न्हाचः धइदिल, झीसं राजा धाये धकाः धइदिल हला वय्‌कलं। देशय् राजा दुगुलिं जिमि काय् नं छकः राजा जुइ फइ ला, छाय् राजा? आः जुजुयात स्यानाः थः जुजु जुइ ज्यू नि, ज्यू जुयाच्वन नि, मखु ला धकाः। उकिं जिमि काय् नं जिं राजा धकाः नां तये। छाय्‌धाःसा वं छम्ह जुजुयात स्याये फत धाःसा व हे जुजु जुइ, मखु ला? ए, जुइ फु जुयाच्वन नि, मखु ला? मखु ला, अज्याःगु मखु ला, इतिहास थ्व मखु ला। छम्ह सामन्तयात मेम्ह सामन्तं क्वथल ला, व सामन्त हे जुजु जुइ नि। उकिं फसा जिमि काय् नं जुजु जुइ ब्यु धकाः झीसं राजा धयागु ला खः नि। उकिं राजा धइगु मतलब मस्तय्‌त झीसं आदर यानागु मखु हो। व झीके दुने च्वंगु सामन्ती संस्कारया अभिव्यक्ति का हो। जिं ला अय्‌लाः खनाच्वना का। आः मेगु ला छु? छकः चाहिँ, छथाय् चाहिँ, अले जुजुया खुब विरोध याइपिं दु नि। खुब विरोध याइ जुजुयात, लँय् थ्वंपिं मध्यय् लाकापिं। अले इमिगु छगू भ्वय्‌लय् थौं जुजु छगू नयेगु धकाः धाल। अले जिं न्हिला। तपाईँहरूले जुजु त भन्नु हुँदैन धकाः धया जिं। छाय्? तपाईँलाई त राजा नभएर राजालाई फाल्नेहरू। अब राम्रो जातिलाई जुजु थपेपछि त भएन नि त यो त। अब राम्रोलाई राजा भन्नै पर्छ भने राजाले किन फालेको? मिलेन। अब जुजुधौ भन्न पाइँदैन। ख्वपधौ मात्रै भन्ने। ख्वपधौ भनेपछि पुग्छ। त्यो ख्वपधौ एकदम एक नम्बरको होस्। हैन विमलजी? मखु ला छु? जुजुधौ धइदी मते आ। ख्वपधौ, पुरा ख्वपधौ। आ, उकिं थथे यानाः झीसं कुतुकुलाः चाहिँ स्वयेमाःगु। छाय्‌धाःसा झीगु संस्कृति झीत गन यंकी धाल धाःसा वनेमाःथाय् यंकी। अथवा संस्कृति गन वल धाल अन वनी का झीपिं। झीसं झीगु संस्कृति नं दुगु गलत खँत वांछ्वये फत धाःसा, अले झीसं गन थ्यंके धइगु झी अन थ्यनी। आ, संस्कृति, झीगु सम्पत्ति फुक्क ज्वनाच्वन धाःसा सम्पत्ति गन दु अन हे च्वनाच्वनी का झी। न्ह्यःने वने फइ मखु। साहित्य, विज्ञान, हँ? प्रविधि, संगीत, कला, थ्व थथाय् च्वनीगु पति चिज मखु का। व न्ह्याबलें प्रगति यानाच्वनी का वं। प्रगति यायेमाः। आ, स्वइसँ, मेगु क्षेत्रय् न्हू न्हू लय् वइच्वनी। छगू लय्‌त मेगु लय् नं त्याकी, वइत लिपा लाकी, व न्ह्यःने वनी। हँ? प्रविधि विज्ञानय् नं अथे। छगू विज्ञान, आ, माइक्रोस्कोप धकाः धाःगु दु नि थ्व। ओहो, 1 अरब टाइम्स चाहिँ तःधं यानाः खँ दइगु, मखु ला अब। झीसं 10,000 धइबलय्, ओहो, गुबलय् हुँ धकाः धइबलय्, आ, 1 अरब। बाबा, कयाः प्रगति। प्रविधि अथे, विज्ञानया आविष्कार अथे, साहित्य नं अथे। म्हिगः गथे झीसं च्वयाच्वना मचा चाहिँ साहित्य, अथे जक जुल धाःसा मज्यू। वइस्यां बांलाये माल। वइस्यां बांलाकेत छु याये माल? पहिला झीसं झीगु द्वहंनि सीके माल। झी न्यासि वने न्ह्यः, यक्व यात्रा याये न्ह्यः छकः थिकं बुइ धाइ नि। हँ? काशी वने न्ह्यः न्हापा न्हापा न्यासि वनेमाः। उबलय् हो काशी वनीपिन्त लच्छि तक ला तुति थिकं बुइकी धाःगु न्यना जिं। खः हो। छाय्‌धाःसा व ताःकः लनिसा तुति स्याइ नि, अया तुति स्याकाः गन वने फइ का काशी। अथे धइथें झीसं नं बांलाक चाहिँ छकः थःत पक्का यायेमाःगु दु। थथे जुल धाःसा जिं स्वयेबलय् मचा साहित्य झीसं बांलाक च्वये फइ। आ, मचा साहित्य विषयलय् गय् यानाः च्वःसा ज्यू, गुकथं च्वःसा ज्यू धाल धाःसा जिं छगू उपदेशात्मक शैली त्वःती। झीथाय् थन फुक्कं उपदेशात्मक, मस्तय्‌त छु याये धाःसा उपदेश बी। थःम्हस्यां याना याना याये मफुगुलिं आ मस्तय्‌त उपदेश बी। पहिला न्हापालाक छु धायेमाः धाःसा, जिं बाबु यायां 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 याये मफुत, थ्व थ्व कारणं याये मफुत, है? अय्‌जूगुलिं बाबु छिमिसं यायेबलय् बांलाक यानाब्यु धकाः धाःसा ज्यू। तर उपदेश बी चाहिँ मज्यू। थःम्हस्यां चाहिँ मयायेगु। तर उपदेश चाहिँ बी। बाल साहित्य उपाय अथे दु नि। ओहो। हँ? उपदेश बी। व जिं स्वयेबलय् थन चाहिँ नरेश वीर नं दी नि। अप्वः यानाः साहित्य स्वयाः च्वल धाःसा उपदेशया बाखं वइ हला ज्यू। अले मस्तय्‌सं नं छु याइ धाःसा इमिसं नं बाखं च्वइबलय् यति यति कारण, अबदेखि यस्तो गर्नु हुँदैन धकाः इमिसं नं बाखं च्वइबलय् नि। व छाय् धाःसा, आ, झीगु समाजय् ला मस्तय्‌त आदर ला मरु। आ, छि भ्वय् बी वनीबलय् खनी का छि मस्तय्‌सं याइ व्यवहार। जिं छकः चाहिँ, आ, गणेशजीत चाहिँ जिं थ्व खँ उल्लेख यायेसातं वय्‌कलं बांलाक थुइकादी। भ्वय् वनीबलय् छु याइ धाःसा, पहिले न्हापालाक स्वागत याइबलय् मूल मनूयात स्वागत याइ। अले अनं बाद चाहिँ, झासँ झासँ धाइ, फुक्क धाइ। अले मस्त छु याइ, लिल्ली पिला, लिल्ली पिया नि। थ्व मांया लिल्ली हो अथवा बौया लिल्ली हो, थथे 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 च्वनी का। अले मस्तय्‌त स्वयाः छु याइ धाइ मखु का। नवाइ मखु का ज्यू। अले भ्वय्‌लय् दक्वसित नवाइ, इमित नवाइ मखु। इमित सःतू खः ला कि मखु थें च्वनी का। भचापिं अथें च्वन धाःसा, ए, वने मखु धाइ का मस्तय्‌सं। वने मखु धाइ, छाय्? छु भ्वय् वने? जिमित सुं नवाइ वये मखु। अले भचा तःधि जुल ला वन छ्वये धाःसा, तःधि यानाः चाहिँ यानाच्वनी का। मखु हो। ए बाबा, उइ आदर ला उइत यः नि। गय् याःसा आदर जुइ धकाः व नं पहः यायेमाल नि छाय्। अय्‌जूगुलिं इमिसं नं आदर अथे पहः याइ। अले गय् तःधिकःपिन्सं नवाइ, इमिसं नं नवायेत स्वनी। व ला स्वाभाविक नि। अले हानं इमित स्वये, बुरा नवाः धाइ, स्वइसँ झीसं। खः ला स्यू। झीगु समाजय् नि मस्त वास्तवं थाकु। अय्‌जूगुलिं जिं स्वयेबलय् न्हापालाक झीसं छु थुइकेमाल धाःसा, झीसं यानाच्वनागुलिं छु छु बांमलाःगु चिज दु, व द्वं दु धयागु झीसं बांलाक थुइके फत धाःसा, झीसं बांलाःगु मचासाइत च्वयेगु जुइ। च्वये फइ अले, छाय् मफइ? झी हे मस्त झीसं माया यायेगु ला खः। गय् याःसा बांलाइ धकाः बिचाः यायेगु ला खः नि। थन चाहिँ झी छु वय्‌कलं दु नि थन। छु वय्‌कःया नां छु? न्युटन। न्युटनके नमस्कार। को? न्युटनके, न्युटन बज्राचार्य झाय्‌कल ला? उहाँ वय्‌कलं छगू बाखं च्वयातःगु दु। तसकं बांलाः। बसय् यात्रा यायेबलय् मस्तय्‌गु निंतिं मस्त, मचाबुयागु थः दनाः नि का धकाः तयाः छगू बाखं च्वयादीगु दु वय्‌कलं। व बाखं यक्व स्वयां यक्व। माने अर्थात् छु धाःसा मस्तय्‌त आदर जुइ थ्व खः नि। गन गन तयेगु झीसं आदर? स्वइसँ, झीसं मस्तय्‌त आदर जक तयादिसँ। हानं वइ पुस्ताया चाहिँ समाज तसकं बांलाइ। सुसंस्कृत जुइ। छाय्‌धाःसा इमिसं झीपाखें सय्‌केगु ला खः नि। उकिं बाल साहित्य मस्तय्‌सं बांलाःगु याःगु ज्याया विवरण बी फय्‌केमाः झीसं। अले छकः निकः जिगु मनय् वइगु दु। झीगु देशय् चाहिँ मजदुरतय्‌गु नं पत्रिका दु ला, किसानतय्‌गु नं दु पत्रिका, अझ कर्मचारीतय्‌गु नं पत्रिका दु। पार्टी पार्टीतय्‌गु ला दये दु त्वःताबेलसं मखु ला? हँ? अले व कर्मचारीत फुक्क बांलाःपिं ला मखु। अले व कर्मचारीतय्‌त उपदेश बियाः घुस नये मज्यू धकाः अन छुं हे च्वयातःगु दइ मखु छु। खः ला, कर्मचारीत मध्ये ला सुं सुं ला घुस नइपिं दु नि ला। व कर्मचारीतय्‌सं पिकयातःगु कर्मचारीतय्‌गु पत्रिका, हे, छिकपिन्सं चाहिँ घुस चाहिँ नये मज्यू नै धकाः च्वयातःगु दइ मखु छु। थ्व मस्तय्‌त धाःसा, ओहो, छु धकाः च्वइ, छु धकाः च्वइ। यानि खराब ज्या फुक्क याइपिं इपिं हे थें च्वंक नि, खालि उपदेश हे उपदेश जक बी। अले अज्याःगु साहित्य गय् मचा साहित्य जुइ, अज्याःगु साहित्य। उकिं जिं स्वयेबलय् मचा साहित्य झीसं पिकायेबलय् मस्तय्‌सं यय्‌क ब्वनीगु जुइकेत, मस्तय्‌सं व ब्वनीबलय् मस्तय्‌त गर्व फिल जुइमाः। हँ? इमिगु बांलाःगु ज्याया वर्णन जुइबलय् रे। अले अपिं खुद अपिं नं बांलाः। अले झीसं च्वइगु खँ इमिसं बांलाक ब्वनी। आः खः ला चाहिँ छु, थः विफल जुइ धुंकाः थथे खँ ल्हायेगु ला मिले मजू। तर थौं जितः विफल थें मताः का, छाय्‌धाःसा यक्व दनाच्वंगु दु नि। दक्व थुयां किसिमं मचा साहित्य विषयलय् न्यनेत धकाः धया वय्‌कःपिं फुक्क झायाच्वंगु दुसा, मचा साहित्य दनी ला कि क्वहां वनी? दनी, अवश्य दनी। र थुकियागु चाहिँ जस ला झी नेपाल भाषा परिषद चाहिँ दइ, मखु ला? हँ? नेपाल भाषा परिषदं यदि दक्व झीथाय् गुलि संस्थात दु, हँ? व दक्वसित चाहिँ छकः झीसं अनुरोध याना का, झीसं झी मस्तय् निंतिं छुं सेवा याये नु धकाः धया। झीसं छकः थथे याना धाये फत धाःसा जिं स्वयेबलय् तसकं बांलाइ। अपाः याये म्वाः। खालि निगू निगू, वय्‌कलं न्हाचः नं धयादी धुंकल, निगू निगू जक पत्रिका कयाः वा किताब कयाः थः मस्तय्‌त ब्वंकादिल धाःसां तबि नं झीसं मस्तय् निंतिं सेवा यानागु चिज धात्थें मस्तय् थ्यंकः वनी। झीसं छुं न छुं यानाः क्यने फइ। वास्तवय् मचा साहित्य धइगु छु धाःसा झीसं झी मस्तय्‌त बांलाक माया यायेगु, धात्थें माया यायेगु, गय् यानाः माया यायेगु। खालि बौ मां जक जुयाः मखु, दाजु जुयाः नं माया यायेगु, केहेँ जुयाः नं माया यायेगु, तता जुयाः नं माया यायेगु। छम्ह डाक्टर जुयाः माया यायेगु, छम्ह नर्स जुयाः माया यायेगु। वइत झीगु समाजय् छम्ह मचाइत व झीगु साहित्य ब्वनेबलय् वइत दक्वस्यां हे माया यानाच्वंगु दु धकाः धइगु फिल जुइबलय् हे अज्याःगु अनुभव गय् यानाः याकेगु। थ्व साह्रै इम्पोर्टेन्ट का। खला सुवर्णजुं धयादिल, आः झीसं मस्तय्त गन माया मयाना धकाः, गन इज्जत मतया धकाः। मचा बुइसाथं मचाबु ब्यंका। अन भचा तःधिकः जुल, वइ नां छुं नं भ्वय् नये नका। अन हानं भचा तःधिकः जुल, छु जुल? हँ? व्रतबन्ध नं याना। छु, बारा नं तया, हँ? हरेक चिज याना नि, यक्व चिज याना, निदँ बुदिं याना, प्यदँ बुदिं याना, थ्व फुक्क आदर यानाच्वना वया ला खः नि। गन तक मचा बूबलय् चाहिँ खँ खः। मचा बूबलय् मचाबु ब्यंकाः भ्वय् नयेगु ला मचायात भ्वय् नकीगु मखु, झीसं जक नयेगु खः नि, मखु ला? व ला यथार्थ खँ खः। हँ? अय्‌जूगुलिं जिं स्वयेबलय् चाहिँ छु यायेमाल धाःसा, पहिला न्हापा तक धात्थें मस्तय्त झीसं आदर यायेगु धकाः गु वय्‌कलं धयादीगु खँ खः, व साह्रै इम्पोर्टेन्ट। आदर यायेमाः। आदर गय् यानाः यायेगु? थः हे काय्‌यात थःम्हेस्यां झासँ, छि दिसँ धकाः धायेबलय् घृतय् च्वनी। मिले ला जुइ मखु। हला। तर मनय् छु भाव दयेमाल धाःसा, जिं आदर यानाच्वनागु दु। आः व गन गय् यानाः एक्सप्रेस याये वइत? गुकथं जुइ धायेबलय् झीसं छुकी स्वयेमाल धाःसा, झीगु संस्कृति स्वयेमाल। संस्कृति धइगु झीगु रीतिथिति स्वयेमाल। झीगु रीतिथिति गन गन स्वये, झीसं यानाच्वनागु व्यवहारय् स्वयेमाल। आः जस्तै धइगु समाजं झीसं यानातयागु खःसा, छगू जक जिं छगू उपमा छगू बी, दृष्टान्त। जस्तै भ्वछि धायेबलय् मस्त भ्वय् वनी कि मवनी? सकलें मस्त वनी। अले भ्वछि सःतीबलय् मस्तय्त धकाः अलग दय्‌के तइ ला, मल्ता तयाः दय्‌के तइ, सिला सिला नकी। जिं स्वयाच्वनागु खनागु। थ्व आदर तयाच्वनागु दु ला झीसं? आदर जुल ला? हँ? आः छेँय् छेँय् तरकारी दय्‌की दक्वस्यां। मस्तय्‌के छु तरकारी न्यायेगु धकाः सुनानं न्यनी मखु। आदर दु ला? थथे यानाः स्वयेबलय् ला झीत छु प्रश्न जुइ धाःसा, झीसं विभिन्न पर्व दय्‌काः भ्वय् यंच्वंगु ला झी नयेत जक खनी। झी नये मास्ति वल ला हो। याइगु का हो। आः दोस्रो खँ छगू धाये, झी तसकं संस्कृति धनी धाइ। दक्वस्यां धाइ, झीत नये सःपिं, गज्याःगु नये सः, गज्याः गज्याः किसिमं नये सः स्व, गज्याः किसिमं जुइ सः, शब्द गज्याःगु बांलाः, संस्कृति झी धनी धाइ। संस्कृति धनी जुल ला हो। धात्थें वं यायेमाः वइ कर्तव्य छु छु खः ले सा? जिं स्वयेबलय् यदि झीगु संस्कृति तसकं च्वयेगु खःसा, झीसं वइत मेन्टेन यायेमाः। वइत गथे यानाः जिल न्यंकेमाः, वइत वांछ्वये ला मजिल नि। तर व संस्कृति छु, गज्याःगु जुइमाः, व खँ झीसं बांलाक थुइकेमाः। आः जस्तै धयादिसँ रे, झीगु देशय् याये थाकुगु, याये मछिंगु ज्या, यदि झी धात्थें संस्कृति सम्पन्न खःसा, न्हापालाक न्ह्यचिलिपिं झी हे मखु ला झी। झी मखु ला न्ह्यचिले माःगु। छाय् संस्कृति सम्पन्न धइगु ला चेतना दुपिं खः। चेतना दुपिं खः नि। अप्वः चेतना दुपिं मनूत न्हापालाक न्ह्यचिले माः मखु ला। झी न्ह्याथासं न्ह्यचिलाच्वनागु दु ला? हँ? थथे थ्याःगु किसिमं झीसं छकः स्वल धाःसा, अले झीगु मचा साहित्य छाय् विकास मजू धइगु खँ झीसं सी। आः झीगु मचा साहित्य विकास मजुइगु यक्व कारणत दु। जिं थुगुसी झी जक मखु, नेपाली भाषा नं अथे हे खः। छुं हे पाः मरु, छाय् व हे समाज ला खः नि। जिं थुगुसी छगू लेख च्वया, व शिक्षक धाःगुलिं पिहां वल। उकी जिं छु धकाः च्वया धाःसा, आः जि ला 81 वर्ष दये धुंकल। आः न्हापा न्हापा जिके अज्याःगु विचार वल ला मवल ला व मस्यू। तर जिं आः जिके व अज्याःगु विचार प्रबल रूपं वइच्वंगु दु कि जिं जिगु मस्तय्त माया जक यायेगु ला कि आदर तयेगु धइगुलिं। आः जि झन झन सने मफइ, 82, 83, 84 जुल ला। आः वय्‌कः थौं त्वःतां च्वना झाल। सायद हानं मेगु 3 वर्ष लिपा जिं नं त्वःतां च्वनेमाली। छगू अझ आः नं स्थिति वइ, गबलय् कि तुतां नं भर बी मखु। अले सुम्क च्वनेमाली। अले उ बखतय्, हे बाबु, हजुर, छाय् छाय् सःता बिज्यानागु धकाः कुने हालाक च्वंसा ज्यू ला कि? सः हे मसःसां टाइम टाइमय् वयाः, बाज्या, अजा, छु यायेमाल धकाः धाःवःगु ज्यू। गु ज्यू? इमिसं माया याःगु ज्यू ला कि? इमिसं आदर तयाः छु धकाः दिया सःता बिज्यानागु धइ बिज्या, जिमि वयेगु जुल धकाः कुने च्वनाः हालाक च्वन धाःसा छु याये? है? बडा जि भचा भचा बुढा जुजुं वंगुलिं सायद जितः थ्व खँ चाहिँ स्यंतुं जुइमाः का त। उकिं मस्तय्‌त झीसं माया जक मखु, धात्थें आदर हे याये, आवंनिसें याये। अय्‌जूगुलिं व बुढा जुइबलय् कम से कम इमिसं आदर तयाच्वनी मखु, माया याः वइ, कपाः थ्यू वइ, ल्हाः ज्वं वइ। हैं? थथे थथे यानाः म्हय् चाहिँ स्वयाः जिमिसं मालिस यानाबी माल, छु यानाबी माल धकाः धाः वइ। उकिं थ्व चाहिँ झीगु संस्कृति गन थाय् लाक गन मछिनाच्वंगु दु, गन चाहिँ मिलय् मजुयाच्वंगु दु। व झीसं हे मिलय् यायेमाः थुइत, मेपिसं मिलय् याः वइ मखु। उकिं जि मचा साहित्य च्वयेबलय् मस्तय्‌त थौं बिचाः यानाः छु याये? हाम्रो माया छोरालाई छोराको माया, फल्लालाई फल्लाको माया, फल्ला फल्ला ढुङ्गालाई धकाः धइगु दु नि छगू। अथे मखु, व पुलांगु खँ का। आः अथे जुइ मखु, झीसं बियागु माया पक्का हे जुइ। तर छु धाःसा झीसं बियागु माया नं पक्कागु जुइ। झीसं बियागु आदर नं पक्कागु जुइमाल। आः थ्व विषयलय् कयाः जिके छगू निगू अनुभव दु। आः छिकपिन्त चाहिँ जि सेयर याये मास्ति वः। आः मस्तय्‌त आदर याये मज्यू। नेपाली छगू उखान दु, नचिडाउनु नचढाउनु धइगु छगू दु का, दु नि। केटाकेटीलाई नचढाउनु, थुलालाई नचिडाउनु। थ्व दक्वस्यां स्यू छु थ्व। पुलांगु चाहिँ तसकं चल्ती दुगुपति उखान का थ्व। नचिडाउनु, नचढाउनु। तःधंपिं मनूत तं चाइ, तं चाय्‌के मज्यू। न्ह्याथनासां तं मचाय्‌क तइति खः ला। अले मस्तय्‌त ब्वलय् तल कि खेलय् गइ का। मस्तय्‌त अय् ग्याके मज्यू, संके मज्यू। थ्व चाहिँ पुलांगु खँ का। अले जिं चाहिँ दक्वसित छि धायेगु याना। ओहो, थ्व रेडियो सगरमाथा धाःथाय् 54 साल, 53, 54 साल, जुन नकतिनि तिनि वइ सुरु जूगु टाइमय् जितः अमिसं चाहिँ का बाल कार्यक्रम छं हे चले याये धकाः धया। अमिसं पासां धाल। धाःगु जुन्तिं जिं वना चाहिँ व बाल कार्यक्रम चले याः वना। चले याः वनागु बखतय् चाहिँ जिं मस्त दक्व वइच्वंगु दु हन, वय्‌कःपिन्त दक्वसित तपाईं धकाः धया जिं सम्बोधन याना। सम्बोधन यानाः क्वहां वये साथं व मास्टर दाइ, स्टेसन मास्टर दाइ, व सञ्चालक, वं त, "ए, शान्तदासजी, तपाईँले तपाईँ भन्नुभयो, त्यसो अलिकति कस्तो कस्तो मैले छ, नभन्नु भए हुन्थ्यो कि अरे?" धकाः धया, ति जक थथे धयादिल। अले जिं छु धाःसा, "हेर्नुहोस्, हामीहरू बुढा भइसकेका छौँ, धेरै हुर्किसकेका छौँ। उहाँहरू केटाकेटीहरू अहिले भर्खरका हुनुहुन्छ। त्यसैले उहाँहरूले भन्दा हामीहरूले धेरै गल्तीहरू गरेर फोहोर काम धेरै गरिसकेका हुन्छौँ। उहाँहरूले त्यति फोहोर काम गर्नुभएको छैन। त्यसैले उहाँहरूलाई तपाईँ भन्दा धेरै राम्रो हुन्छ, बरु हामीहरूलाई तँ भने पनि केही छैन।" जिं अय् धया। अले धासेंलि अले वं छुं धाये मफुत। अले लिपा तपाईँ, तपाईँ धइगु चले जुल। तर तपाईँ, तपाईँ धकाः धया यानाबलय् भिंयागु फाइदा जुल धाःसा, व मस्त अन वइपिं मस्त दु नि, फरक फरक का। हरेक प्रोग्रामय् फरक फरक मस्त वइ। गबलें व मस्तय्‌सं नवाये मज्यू शब्द छकः हे गबलें मदुगु का। दच्छि तक हरेक हप्ताय् जिं कार्यक्रम चले याना, व कार्यक्रम चले यायेबलय् रिडी धइगु याये माली यःकथं का दु नि। गबलें रिडी याये म्वाल। ओहो, व ला रेकर्ड जुल। उकिं मस्तय्‌त माया यायेगु जक मखु, आदर ति। आदर तल कि बांलाःगु समाजया निर्माण जुइ। बडा गजबया खँ थ्व। थ्व जिगु छगू अनुभव का थ्व। दुनि। व जक मखु, मेगु नं दु खँ। झीसं आदर हे तयेमाः धयागु खँय् मेगु नं छगू दु। छकः गय् जुल धाःसा थ्व स्वर्णिम इङ्ग्लिस स्कुल धयागु छगू दु नि। अन इङ्ग्लिस स्कुलय् जितः चाहिँ प्रमुख अतिथि यानाः सःतल। अन थाय् जक मस्त चाहिँ झोलाक च्वनाः स्वां बियाः थथे स्वां स्वां बियाः नि। जिं हे जक प्यम्हु ज्वना का। उन्त सा प्यम्हेस्यां न्याम्हेस्यां बेला गय् मकाये। हानं कयाः प्यम्हु ला जिके। अय् यानाः मस्तय्सं स्वागत यानाच्वन। उ हे टाइमय् जक मांम्हेस्यां मचायात ब्वःबियाच्वन। आः मस्तय्सं स्वागत यानाच्वंगु दु। Parents day. मांपिसं मस्तय्त ब्वःबियाच्वन। जिं खन, अय्क स्वया। आः छु धाये वा जिं, गथे च्वन का नि। अले जिं नवायेगु टाइमय् धया, स्व बा, जि ला चाहिँ थ्व थौं हे तिनि जि प्रमुख अतिथि जुयागु। उकिं जिं प्रमुख अतिथि जुयाः छु नवायेगु जिं छुं हे मस्यू। छु धकाः नवायेमाः जिं? आः थन नं का जिं छु धकाः नवायेमाः जिं? आः आः नवाना। मिले जू मजू जिं मस्यू मखु ला? जू ला? ठीक दु। अन ला जिं धया, जिं स्व बा, जि ला नवाये मसः। जि पहिला चाहिँ थ्व नकतिनि तिनि थुसि हे तिनि जि थ्व प्रमुख अतिथि जुयागु। तर झीगु समाजय् अतिथि धाल धाःसा खुब मानय् यायेगु चलन दु। अतिथि गुबलें गुबलें नइबलय् छि भचा न्वःथें च्वं ला, ए, छि न्वल, छि न्वल धकाः ज्या, छि मनूसां मेपिन्त ब्वःबी का नि। भ्वय् याउ तर्जुमा याःम्हस्यां। छि मगाः धाःसा, ए, छि मगाः, गय् यानाः दय्कागु धकाः ज्या धाइ। माने अतिथि धाःगु खँय् सदर। खइ मखु, छि गाः जुइ धकाः ज्या अतिथि धयाच्वनी मखु। बडा गजब। उकिं जिं मिलय् मजुइक खँ ल्हाःसां तबि नं, प्रमुख अतिथि हे धाःगु जूगुलिं, उकिं ला विरोध ला जुइ हे मखु। हँ? तर जि मखु प्रमुख अतिथि। झी मस्त का प्रमुख अतिथि। थ्व संसारया प्रमुख अतिथि हे वय्कःपिं मस्त। झीसं सःताः जक वःपिं। अथें वःगु मखु। झी मस्त झीसं सःताः जक वःगु खः नि मखु। कि अथें वःगु खः? अथें ला मखु। अझ उलि जक ला, थ्यन ला, थ्यन ला, गन थ्यन धाये थें नि। हँ, हस्पिटलय् प्यसु नि हला। का बिचाः यानादिसँ रे। झीसं सःताम्ह अतिथि थ्यंकः वइगु जुल धकाः ज्या झीसं हो लँय् च्वनाः प्यच्वन थें हस्पिटलय् प्यच्वनी नि। थ्यन धाःसा त गज्याः खुसी जुइ। बाबा, अले भ्वय् न्यायेकी। आदि आदि याइ। व हे मचा भचा तःधिकः जुइ, वइत नं आनन्द वइ। आहा, गज्याःगु संसारय् वये धकाः व नं स्वयेमाः थें, अले च्वनाः साली वइत। ए, अन वने मते, अन वने मते धकाः, मखु ला? अले वं धाइ, जिं स्वये नं मज्यू। जि उकी थुकी वनाः छु खः, गय् खः, गज्याः बांलाः धकाः धाये नं मज्यू। धाल कि साल काइगु थासय् द छाय् सःतागु धाःसा छु यायेगु का? व मचां। व हे मांम्हय्सियां, हे, छुं यात धाःसा, हे, धकाः ज्या दायेगु थें याइ। ए बाबा, जि नं प्रमुख अतिथि हे खः। जिं नं छुं गल्ती नःसा जितः ला ल्हाः, मास्टरपिन्के ला कथि दये दइ, मखु ला? का, छथुं निथुं दाइदिसँ धकाः ज्या जिं धया। धुनि, धाले व मिसाम्ह दु नि, व मांम्ह, वइ ला ख्वाःखि यावं च्वंकल। ख्वाःखि यावं च्वंकल का। जिं खना का व। वास्तवय् झीसं सःतापिं झी मस्त, झी प्रतिनिधि, झी प्रमुख अतिथि जक। वय्कःपिन्त झीसं गय् यानाः हनेमाः, गुकथं हःसा बांलाइ। थ्व विषयलय् झीसं थुकथं बिचाः यानादिल धाःसा बांलाःगु मचा साहित्य निर्माण जुइ। मखुसा झीगु ला गज्याः चलन धाल धाःसा उपदेश जक बी। उपदेश जक बी। स्यंकीगु थःम्हस्यां। आः थ्व देश गुगु खः स्यनाच्वंगु, मस्तय्सं स्यंकूगु खः ला? थ्व ला मखु, झीसं धकाः स्यंकूगु। आः झीसं हे मस्तय्त उपदेश बीगु ला? हँ? आः थन दक्वसिबय् बुढा बुढापिं ला थन हे ब्वथें च्वं। आः स्यंकूपिं ला दक्वसिबय् आपाः स्यंकापिं झीत हे खः। मखु ला? हँ? थ्व देश, थ्व चाहिँ वातावरण, थ्व झीगु समाज स्यंगुलिं दोषी ला झी हे ला खः नि, मखु ला? कि मखु? जि छम्ह मखु ला कि? उकिं थ्व विषयलय् झीसं थःत जिम्मेवार फिल यायेमाल। अले बांलाःगु समाज निर्माणया निंतिं थ्व निर्माण याइपिं झीसं हे सःता वःपिं वय्कःपिन्त झीसं माःगु आदर तये फत धाःसा बांलाःगु मचा साहित्य झीसं निर्माण यानाच्वनागु जुइगु जुल। छगू खँ। आः मचा साहित्य निर्माण गय् यानाः जुइगु, मचा साहित्य गथे छु? आः थन बाखं च्वयेगु खँ नं यक्व हे जुल धकाः धइगु खँ दु। बाखं च्वयेगु थौंकन्हय् छगू पुलांगु बाखं च्वयेगु तरिका, न्हूगु बाखं च्वयेगु तरिका, अले व विदेशं वइपिन्सं चाहिँ माने बाखं च्वयेगु थ्व दु नि, वर्कसप धकाः धयाः चले, इमिसं क्यनीगु तरिका भचा भचा फरक का झीगु। झीगु तरिका झीगु हे किसिमं जुइमाः। झीगु हे जुइमाः। स्वइसं, आः शिक्षाविद् वय्कः, भाषाविद् वय्कः। आः वय्कलं चाहिँ कम से कम अंग्रेजीतय्सं तइथकूपतिगु सिस्टम खः, व हे सिस्टमयात मानय् यानाः नं अंग्रेजी भाय् सय्काः, व सय्कालि थःगु सेवा यायेत थुकिपति झाल। झीगु देशय् नं सेवा दु। तर थौं जितः थौंकन्हय् चाहिँ फिल जुयाच्वंगु दु। झीसं झीगु देशय् गज्याःगु शिक्षा ब्वनेमाः झीसं? छु चिज ब्वनेमाः? झीथाय् लः दु का, झीथाय् जंगल दु का, झीथाय् जडीबुटी दु का, हला? झीथाय् डाँडात दु, पहाडत दु, खानित दु का। 10 वर्ष ब्वने धुनीबलय् कम से कम कि त जडीबुटीया विषयलय्, कि त लःया विषयलय्, कि त पहाडया विषयलय्, कि त खनिजया विषयलय्, कि त कृषिया विषयलय् न्ह्यागु नं थासय् वनाः ज्या याये फुम्ह दय्के फय्केमाः का झीसं। आः झीत छु जुल धाःसा एजुकेसन पिने च्वंपिन्सं सेट यानाबी का दुने नं। अले इमिसं लँ दय्कादिल ला, इमिसं गन हुँ धाः, अले जक थ्यनी झी। हैं? थु ला। अथे मखु ला मास्टर? आः वय्कःया नाप जिं यक्व हे खँल्हाबल्हा ब्याकेमाः धकाः धयाः मनय् तयागु दु का। छाय्धाःसा वय्कः भाषाविद्। अय्जूगुलिं भाषाविद् जूगुलिं भाषा गन थाय् तक थ्यनीबलय् बिलय् जुइ फु। गय् जुल धाःसा म्वाका तये फइ। थ्व विषयलय् वास्तवय् साहित्यय् जूपिं, भाषा साहित्यय् जूपिं दक्वस्यां वय्कःपिं थें नाप जाः नाप बांलाक छलफल यानाः झी भाषाया प्रयोग नं अथे यानाः जुइमाल। माने छखे दु नि, झी पुलां पुलां शब्द त्वनी नं धकाः काचा काचा तयेगु झीसं याये मजिल। चलन चल्ति तसिया अःपुगु शब्दत यक्व झीसं छ्यले फय्केमाल। अःपुगु चलन चल्ति वइच्वनीगु अज्याःगु शब्दत त्वःते मजिल। झी पुलांगु शब्दयात म्वःल्हुइत कयाः नि, व हे चिज तयाः एकदम पुलांगु दय्कादी मते। अःपुक दय्कादिसँ। ताकि व भाषा रहे जुइ। अज्याः अज्याः चिजय् वय्कः नाप सल्लाह याये बाकी दनि का। छाय्धाःसा वय्कः भाषाविद्, भाषाविद् झी नेवाः भाय् जक मखु। मेमेगु भाषाया नं वय्कलं यक्व अनुभव यानादीगु दु, अध्ययन यानादीगु दु। मेमेगु भाषा नं बिलय् जुइत्यंगु भाषायात गय् यानाः जोगय् यायेगु, उकिया डिक्सनरी पिकायेगु, अज्याः अज्याः ज्या यानाच्वनादीगु दु। उकिं झीगु भाय्‌यात म्वाकेत वय्कः थें जाःपिं वय्कः नाप च्वनाः झीसं अवश्य यायेमाः र मचा साहित्यय् वय्कलं ध्यान तयादीमाः। वय्कलं खला उजं बियादीगु दु झीत, मचा साहित्य बांलाक यायेमाः, छं त्वःते मते धकाः धयादीगु दु। आः जिं छगू निगू खँ थन च्वये धयागु दु का, छगू निगू आः छु धायेगु, थ्व गय् धायेगु जुइ धकाः। तर नि, थ्व धाःसा व त्वःफी, व धाःसा व त्वःफी, व धाःसा व त्वःफी। थ्व छाय् छन्हु झी मस्तय्त ब्वलंकेगु ज्या धयागु छन्हु बिचाः यानाः मगाः का। थ्व ला न्हिं न्हिं हे बिचाः यायेमाः। अले हानं चाहिँ छु धाःसा मचा साहित्य च्वयेबलय् न्हापालाक छु यायेमाः धाःसा मचा काये न्ह्यः झी मांपिन्सं थथे लं थाथा याइ नि। हो, थाथा याये थें झीसं नं थःत थाथा यायेमाः। मस्तय्त खराब जुइ, च्या। अले सुइगु न्या घोचे जुइ, छुं दत धाःसा पछाः जुइ नि। उकिं झीसं थाथा यायेबलय् वनेमाःगु छु छु? व चिज साह्रै इम्पोर्टेन्ट का, झीसं सीकेमाः। उकिं थ्व विषयलय् चाहिँ खँ ल्हायेबलय्, भाषाया विषयलय् खँ ल्हायेगु खःसा ला, जिं मनय् वइगु त भाषा धायेसाथं मालुम नि होला छु। आः थौंकन्हय् दु नि, भाषा चाहिँ झी मस्तय्सं मसल धकाः धाइ। आः व सुया दोष व धाःसा मांपिनिगु दोष का व। जिं यक्व छेँय् जिं छु न्यनागु दु धाःसा, आः मस्तय्त थ्व खँय् भाय् मस्यन धाःसा ला, स्कुलय् वनेबलय् चलाख जुइ मखु। अय्‌जूगुलिं आवंनिसें खँय् भाय् ल्हाकेगु धकाः ज्या खँय् भाय्। आः थ्व खँ वास्तवय् सही खँ मखु का। यक्व देशय् छथुं हे मस्तय्त स्वंगू भाय् स्यनी। स्कुलय् नं स्वंगू भाय् स्यनी। आः चीनय् ला स्वंगू भाय् डाइरेक्ट का। छगू अन्तर्राष्ट्रिय भाषा, छगू हान भाषा, छगू इमि थःगु माइनोरिटी भाषा। अथवा थःगु भाषा हानय् जूसा व मेगु छगू माइनोरिटी भाषा ब्वनेमाः। उलि छु धाःसा मेगु भाषाभाषीपिन्त आदर याये सय्‌केमाः। इमिसं न्यनातःगु दु। अथे हे हरेक देशय्, बांबांलाः देशय् चाहिँ निगू, स्वंगू, प्यंगू भाषा चाहिँ इमिसं सय्‌की। तसकं इम्पोर्टेन्ट। आः झीथाय् अज्याःगु चलन मदुनि का। आः झीगु थःगु भाषाय् वांछ्वयेगु धइगु ला, व ला अज्याःगु जुल धाःसा झीसं गुथिं बाइकाट याये माल का छिगु। अज्याःगु याःपिन्त। धाये ला बुझ्यू ला छु। ओहो, गुथि त फुक्क जिगु विरोधय् वइ। आः गुथिं ला याये ज्यू नि न्ह्याःगु। कम से कम धाये, जिमि काय् थुलि वर्ष दतले व गुथियार जुइ धइगु दु ला झी। छाय्‌धाःसा मस्तय्‌त ला थुलि वर्ष दयेगु तिनि गुथियार जुइ धइगु दु नि झी। झी मस्तय्‌त आदर मदु नि। मचा बुइसां तक ला आदर जुल का। अब व थुलि दय्‌काः मसित लाय् तिनि वइत मचा, थः मचा थें जुइ, मचा कथि मचा जुइ, मखुसा थथे जुइ, अथे जुइ, गय् याःगु दु, कसै सरे छु। गन मस्तय्‌त आदर जुल का। जन्मे जुइसां त आदर जुल का, गु सुवर्णजी धइगु नि। चित्त बुझे मजुल दाल। गन आदर यानाच्वनागु दु का झीसं। झी गुथि 6 महिना मदय्‌क भ्वय् दइ मखु, मखु ला छु? है, कि दु ला? अंग्रेजी दु ला? 6 महिना मदय्‌क ला भ्वय् काये दइ मखु नि वइत। हँ? उकी थें यक्व दु छु पाबन्दी त। उकिया मतलब छु धाःसा झीसं मस्त धायेवं तुं हे झीसं वइत आदर तयेगु यानाच्वनागु मदु। छु छुका मचा, अझ मेलेन दु नि, 12 वर्ष तक व जातय् दुहां वइ मखु नि, खः छु। न्ह्यागु जातय् नं वने फु। व न्ह्यागु नःसां ज्यू, न्ह्याथि याःसां ज्यू। व्रतबन्ध मयातले ला ज्यू धाइ नि। थ्व खँय्‌तय् नं अथे धाइ नि। बर्मूतय् नं धाइ नि। छाय् व्रतबन्ध मयातले व मनू खये मखु नि। पुलांम्ह मनू मखु नि त ईश्वर हे। हँ? ई मयातले, उखे व्रतबन्ध मयातले। न्ह्यागु याःसां ज्यू, व धाःगु छु धाः? वइत थः धकाः नालाकाः वल। अब छु मान जुल ला, व आदर जुल ला? वइ अस्तित्वयात सकार याःगु मदु। वइ अस्तित्वयात सकार याइ। धाःसा, आः मस्तय्‌त गज्याःगु साहित्य च्वयेमाली धकाः गय् वइ झीके बिचाः। अले छु धाये, अले उपदेश बीबलय् जक वइ। छाय्‌धाःसा झीसं समाजय् गय् यानाः व्यवहार यानाच्वना, साहित्य नं व हे ला वइगु खः नि। थें खँ यक्व दु का दु नि, थ्या मनय् चाहिँ यक्व खँ वइ। अले अय्‌जुयाः थ्व झीगु मचा साहित्य छाय् डेभलप मजू, छाय् विकास मजू, झीसं छाय् याये मफु? मस्तय् प्रति झी माया मदु धइगु खँ मखु, माया दु, तर माया गुकथं अभिव्यक्त यायेमाःगु खः, व मदु। व शैली मदु नि। हरेक मचा, आः न्हाचः धइदिल, झीसं राजा धाये धकाः धइदिल हला वय्‌कलं। देशय् राजा दुगुलिं जिमि काय् नं छकः राजा जुइ फइ ला, छाय् राजा? आः जुजुइत स्यानाः थः जुजु जुइ ज्यू नि, ज्यू जुयाच्वन नि, मखु ला धकाः। उकिं जिमि काय् नं जिं राजा धकाः नां तये। छाय्‌धाःसा वं छम्ह जुजुइत स्याये फत धाःसा व हे जुजु जुइ, मखु ला? जुइ फु जुयाच्वन नि, मखु ला? मखु ला, अज्याःगु मखु ला, इतिहास थ्व मखु ला। छम्ह सामन्तयात मेम्ह सामन्तं क्वथल ला, व सामन्त हे जुजु जुइ नि। उकिं फसा जिमि काय् नं जुजु जुइ ब्यु धकाः झीसं राजा धयागु ला खः नि। उकिं राजा धइगु मतलब मस्तय्‌त झीसं आदर यानागु मखु हो। व झीके दुने च्वंगु सामन्ती संस्कारया अभिव्यक्ति का हो। जिं ला यानाः खनाच्वना का। आः मेगु ला छु, छकः चाहिँ छथाय् चाहिँ अले जुजुया खुब विरोध याइपिं दु नि, खुब विरोध याइ जुजुयात, लँय् थ्यंपिं मध्यय् लाकापिं। अले इमिगु छगू भ्वय्‌लय् थौं जुजु छगू नयेगु धकाः धाल। अले जिं न्हिला। तपाईँहरूले झुटो भन्नु हुँदैन धकाः धयादिया। छाय्? तपाईँलाई त राजा नभएर राजालाई फाल्नेहरू। अब राम्रो जतिलाई जुजु थपेपछि त भएन नि त यो त। अब राम्रोलाई राजा भन्नै पर्छ भने राजाले किन फालेको? मिलेन। अब जुजुधौ भन्न पाइँदैन। ख्वपधौ मात्रै भन्ने। ख्वपधौ भनेपछि पुग्छ। त्यो ख्वपधौ एकदम एक नम्बरको होस्। हैन विमलजी? मखु ला छु? जुजुधौ धइदी मते आ। ख्वपधौ, पुरा ख्वपधौ। आः उकिं थथे यानाः झीसं तुकुला चाहिँ स्वयेमाः। छाय्धाःसा झीगु संस्कृति झीत गन यंकी धाल धाःसा वनेमाःथाय् यंकी, अथवा संस्कृति गन वल धाल अन वनी का झीपिं। झीसं झीगु संस्कृति नं दुगु गलत खँत वांछ्वये फत धाःसा, अले झीसं गन थ्यंके धइगु झी अन थ्यनी। आः संस्कृति, झीगु सम्पत्ति फुक्क ज्वनाच्वन धाःसा सम्पत्ति गन दु अन हे च्वनाच्वनी का झी। न्ह्यःने वने फइ मखु। साहित्य, विज्ञान, प्रविधि, संगीत, कला, थ्व छथाय् च्वनीगु पति चिज मखु का। व न्ह्याबलें प्रगति यानाच्वनी का वं। प्रगति यायेमाः। आः स्वइसँ, मेगु क्षेत्रय् न्हू न्हू लय् वइच्वनी। छगू लय्‌यात मेगु लय् नं त्याकी, वइत लिपा लाकी, व न्ह्यःने वनी। प्रविधि विज्ञानय् नं अथे। छगू विज्ञान, आः माइक्रोस्कोप धकाः धाःगु दु नि थ्व। ओहो, 1 अरब टाइम्स चाहिँ मने तःधं यानाः खँ दइगु मखु ला अब। झीसं 10,000 धइबलय् ओहो, बाय् धइगु ला। आः 1 अरब। बाबा, गयां प्रगति। प्रविधि अथे, विज्ञानया आविष्कार अथे, साहित्य नं अथे। म्हिगः गथे झीसं च्वयाच्वना मचा चाहिँ साहित्य अथे जक जुल धाःसा मज्यू। वइस्या बांलाये माल। वइस्या बांलाकेत छु याये माल? पहिला झीसं झीगु द्वहंनि सीके माल। झी न्यासि वने न्ह्यः, यक्व यात्रा याये न्ह्यः छकः थिकं बुइ धाइ नि। काशी वने न्ह्यः न्हापा न्हापा न्यासि वनेमाः। उबलय् हो काशी वनीपिन्त लच्छि तक ला तुति थिकं बुइकी धाःगु न्यना जिं। खः ला? छाय्धाःसा व ताःकः लनिसा तुति स्याइ नि, अया तुति स्याकाः गन वने फइ का काशी। अथे धइथें झीसं नं बांलाक चाहिँ छकः थःत पक्का यायेमाःगु दु। थथे जुल धाःसा जिं स्वयेबलय् मचा साहित्य झीसं बांलाक च्वये फइ। आः मचा साहित्य विषयलय् गय् यानाः च्वसा ज्यू, गुकथं च्वसा ज्यू धाल धाःसा जिं छगू उपदेशात्मक शैली त्वःती। झीथाय् थन फुक्क उपदेशात्मक मस्तय्त छु याये धाःसा उपदेश बी। थःम्हस्यां याना याना याये मफुगुलिं आः मस्तय्त उपदेश बी। पहिला न्हापालाक छु धायेमाल धाःसा, जिं बाबु यायां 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 याये मफुत, थ्व थ्व कारणं याये मफुत, है। अय्जूगुलिं बाबु छिमिसं यायेबलय् बांलाक यानाब्यु धकाः धाःसा ज्यू। तर उपदेश बी चाहिँ मज्यू। थःम्हस्यां चाहिँ मयायेगु। तर उपदेश चाहिँ बी। बाल साहित्य उपाय अथे दु नि। ओहो। हँ? उपदेश बी। व जिं स्वयेबलय् थन चाहिँ नरेश बी नं दी नि। पहिला साहित्य स्वयाः च्वल धाःसा उपदेशया बाखं वइ हला ज्यू। अले मस्तय्सं नं छ्वये धाःसा इमिसं नं बाखं च्वइबलय् यति यति कारण अबदेखि यस्तो गर्नु हुँदैन धकाः इमिसं नं व छाय् धाःसा, आः झीगु समाजय् ला मस्तय्त आदर ला मरु। आः छि भ्वय् बी वनीबलय् खनी का छिं मस्तय्सं याइगु व्यवहार। जिं छकः चाहिँ गणेशजीत चाहिँ जिं थ्व खँ उल्लेख यायेसातं वय्कलं बांलाक थुइकादी। भ्वय् वनीबलय् छु याइ धाःसा, पहिले न्हापालाक स्वागत याइबलय् मूल मनूयात स्वागत याइ। अले अनं बाद चाहिँ झासँ झासँ धाइ, फुक्क धाइ। अले मस्त छु याइ, लिल्ली पिला, लिल्ली पिया नि। थ्व मांया लिल्ली हो अथवा बौया लिल्ली हो, थथे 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 च्वनी का। अले मस्तय्त स्वयाः छु याइ धाइ मखु का। नवाइ मखु का ज्यू। अले भ्वय् दक्वसित नवाइ, इमित नवाइ मखु। इमित सःतू खः ला कि मखु थें च्वनी का। भचापिं अथें च्वन ला, ए, वने मखु धाइ का मस्तय्सं। वने मखु धाइ, छाय्? छु भ्वय् वने? जिमित सुं नवाइ वये मखु। अले भचा तःधि जुल ला वन छु याइ धाःसा, तःधि तःधि नाच्वनी का। या, या। मखु हो। ए बाबा, वइ आदर ला वइत यः नि। गय् याःसा आदर जुइ धकाः व नं पहः याये माल नि छाय्। अय्‌जूगुलिं इमिसं नं आदर अथे पहः याइ। अले गथे तःधिकः अफिसर नवाइ, इमिसं नं नवायेत सनी। व ला स्वाभाविक नि। अले हानं इमित स्वये, बुरा नवाः धाइ, स्वइसँ झीसं। खः ला स्यू। झीगु समाजय् नि मस्त वास्तवय् थाकु। अय्‌जूगुलिं जिं स्वयेबलय् न्हापालाक झीसं छु थुइकेमाल धाःसा, झीसं यानाच्वनागुलिं छु छु बांमलाःगु चिज दु, व द्वं दु धयागु झीसं बांलाक थुइके फत धाःसा, झीसं बांलाःगु मचा साहित्य च्वयेगु जुइ। च्वये फइ हले, छाय् मफइ? झी हे मस्त झीसं माया यायेगु ला खः। गय् याःसा बांलाइ धकाः बिचाः यायेगु ला खः नि। थन चाहिँ झी छु वय्‌कलं दुने थन। छु वय्‌कःया नां छु? न्युटन। न्युटनजी नमस्कार। क्व। न्युटनजी, न्युटन बज्राचार्य झायंकल ला? उहाँ वय्‌कलं छगू बाखं च्वयातःगु दु। तसकं बांलाः। बसय् यात्रा यायेबलय् मस्तय्‌गु निंतिं मस्त, मचा बुया वःम्हय्‌सित थः दनानि का धकाः ज्या तयाः छगू बाखं च्वयादीगु दु वय्‌कलं। व बाखं यक्व स्वयां यक्व। माने अर्थात् छु धाःसा मस्तय्‌त आदर चाहिँ थ्व खः नि। गन गन तयेगु झीसं आदर? स्वइसँ, झीसं मस्तय्‌त आदर जक तयादिसँ। हानं वइ पुस्ताया चाहिँ समाज तसकं बांलाइ। सुसंस्कृत जुइ। छाय् धाःसा इमिसं झीपाखें सय्‌केगु ला खः नि। उकिं बाल साहित्य मस्तय्‌सं बांलाःगु याःगु ज्याया विवरण बी फय्‌केमाः झीसं। अले छकः निकः जिगु मनय् वइगु दु। झीगु देशय् चाहिँ मजदुरतय्‌गु नं पत्रिका दु ला, किसानतय्‌गु नं दु पत्रिका, अझ कर्मचारीतय्‌गु नं पत्रिका दु। पार्टी पार्टीतय्‌गु ला दये दु, त्वःता बेलसं मखु ला? हँ? अले व कर्मचारीत फुक्क बांलाःपिं ला मखु। अले व कर्मचारीतय्‌त उपदेश बियाः घुस नये मज्यू धकाः अन छुं हे च्वयातःगु दइ मखु छु। खः ला, कर्मचारीत मध्ये ला सुं सुं ला घुस नइपिं दु नि हला। व कर्मचारीतय्‌सं पिकयातःगु कर्मचारीतय्‌गु पत्रिका, हे, छिकपिन्सं चाहिँ घुस चाहिँ नये मज्यू नै धकाः च्वयातःगु दइ मखु छु। मस्तय्‌त धाःसा, ओहो, छु धकाः च्वइ, छु धकाः च्वइ। यानि खराब ज्या फुक्क याइपिं इपिं थें च्वंक नि, खालि उपदेश हे उपदेश जक बी। अले अज्याःगु साहित्य गय् मचा साहित्य जुइ, अज्याःगु साहित्य। उकिं जिं स्वयेबलय् मचा साहित्य झीसं पिकायेबलय् मस्तय्‌सं यय्‌क ब्वनेगु जुइकेत, मस्तय्‌सं व ब्वनेबलय् मस्तय्‌त गर्व फिल जुइमाः। हँ? इमिगु बांलाःगु ज्याया वर्णन जुइमाः रे। अले अपिं खुद अपिं नं बांलाः। अले झीसं च्वइगु खँ इमिसं बांलाक ब्वनी। दया लगे। खः ला चाहिँ छु, थः विफल जुइ धुंकाः थ्व खँ ल्हायेगु ला मिले मजू। तर थौं जितः विफल थें मताः का, छाय् धाःसा यक्व दनाच्वंगु दु नि। दक्व थुयां किसिमं मचा साहित्य विषयलय् न्यनेत धकाः धयाः वय्‌कःपिं फुक्क झायाच्वंगु दुसा, मचा साहित्य दनी ला कि क्वहां वनी? दनी, अवश्य दनी। र थुकिया चाहिँ जस ला झी नेपाल भाषा परिषद चाहिँ दइ मखु ला छु? हँ? नेपाल भाषा परिषदं यदि दक्व झीथाय् गुलि संस्थात दु, हँ? व दक्वसित चाहिँ छकः झीसं अनुरोध याना का, झीसं झी मस्तय् निंतिं छुं सेवा याये नु धकाः धयाः झीसं छकः थथे याना धाये फत धाःसा जिं स्वयेबलय् तसकं बांलाइ। अपाः याये म्वाः। खालि निगू निगू, वय्‌कलं न्हाचः नं धयादी धुंकल, निगू निगू जक पत्रिका कयाः वा किताब कयाः थः मस्तय्‌त ब्वंकादिल धाःसां तबि नं झीसं मस्तय् निंतिं सेवा यानागु चिज धात्थें मस्तय् थ्यंकः वनी। झीसं छुं न छुं यानाः क्यने फइ।